रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो बोधगया। गोरे गोरे गोईठा के अगिया में जरला कोयला के उजरा जका बहुना कइला। गोरे गोरे गोईठा के अगिया में जरला कोयला के उजरा जका बहुना कइला। लागता दिमाग तोहार, लागता दिमाग तोहार शौक के बीमारी में बा। जवन माचा गोरी में बा उहे माचा कारी में बा। जवन माचा गोरी में बा उहे माचा कारी में बा। जवन माचा गोरी में बा उहे माचा कारी में बा। जवन माचा गोरी में बा उहे माचा कारी में बा। साथ हो हमारा लनिक राजा, हमारा लनिक राजा कवन मंगिया जारी में बा। जवन माचा गोरी में बा उहे माचा कारी में बा। जवन माचा गोरी में बा उहे माचा कारी में बा। गोरे गोरे गोईठा के अगिया में जरला कोयला के उजरा जका बहुना कइला। लागता दिमाग तोहार, लागता दिमाग तोहार शौक के बीमारी में बा। जवन माचा गोरी में बा उहे माचा कारी में बा। जवन माचा गोरी में बा उहे माचा कारी में बा। रिकॉर्डिंग बाय सरगम स्टूडियो।